समझ में नहीं आओ। चढ़ते कुआरवाई घूमे गइल बदरवा, देवरा के लागल बा हवा बेरवा। रउआ जल्दी से घरवा आ जाई हो। फोनो नहीं फोन उठाई फोनवा ना जल्दी। हेलो भूत ले बा आई ई केकरा राहुल भाई के। अच्छा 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 रुक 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 जल्दी आओ तनी हम रुक घिनो बरम से चल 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 जी ठीक नु चल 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 ए बाबा बताई रहू ए बाबा एकरा भइले बाबू पारा के भूत कसहु भगाई अगली दुपहरिया में जाए जसूत रउए बताई हो। मैं बुआ आज बड़े एक महीना से बच के ना जेबे। हमार नाम लूटन बाबा ना दे जेबे के ना बोल हमरा तोरा जाए के पड़ी सो मनता जो मनता मन गइलो पे जात रहे घर से बहरिया। एक टाइम बनवले रहे 12 बजे दोपहरिया। दोपहरिया में जाता रे ए बाबा हुनी मन करती अब बदला में जवानी जा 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 कसम करी बाबा कोनो उपाय न हो। ए बाबा हाथ जोड़ा तनी रहुआ कसम ठीक कर दिए बाबा। चिंता मत कर आ गई बरे त निराश ना जाइबे। एक और भगा के छोड़ो। अरे और भगा बुझे तो ए बाबा एकरा धइले बाबू पारा के भूत कसम भगाई हो। आज जे दुपहरिया में जाए जे सूत रउए बताई हो। ए बबुआ ये ऐसे ना जाई। आधा किलो लची दाना आगर बत्ती मन एकरा खातिर एगो झांसी है और तारा नेहा परसान सुके एक बादे वारावा। नाही कुछु होके दे हम धड़केला हमरो हियारावा। जातानी चल जाई। ए बाबा राम नाम बावे हो एही से जग बावे हो। ना दिक्कत के जड़ से हटाई हो। ए बाबा एकरा धइले बाबू पारा के भूत कसहु भगाई हो। अगली दुपहरिया में जाए जसूत रउए बताई हो। निमन कह देनी नाम लूटन बाबा हो याद रखियो बबुआ।